अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारे सिरिया चार जेडीओ न्यूज़ ऐं वज़ीर उंडड़ मटियारी मां ख़बर शामिल कयूं था। शरीफ विगियो जी मटियारी ज़िले जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में ग़रीब मज़दूर तबिके जे माण्हुनि में समाजी तंज़ीम शफ़ा फाउंडेशन पारां ईद जे मौक़े ते राशन जा 150 बैग तक़सीम कया। शफ़ा फाउंडेशन ज़िले मटियारी जे फिनांस सेक्रेटरी ज़ुल्करनैन अंसारी, मंसूर अहमद सुमरो, साइमा मीमुण ऐं ॿियनि जी अॻुवाणीअ में ज़िले मटियारी जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि जंहिंमें मेवन माछी, शेर मोहम्मद ठोड़ा, सईदाबाद, जमाल डायरी, बख्श बाठी समेत मुख़्तलिफ़ ॻोठनि में ग़रीबनि में राशन जा 150 बैग मास्क सैनिटाइज़र तक़सीम कया विया। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे ज़ुल्करनैन अंसारी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असां अॼु उन्हनि ग़रीबनि ऐं मिस्किन माण्हुनि में राशन तक़सीम कयो आहे जेके कोरोना वायरस में लॉकडाउन सबबि बेरोज़गार थी वेठल आहिनि। असां उन्हनि मिस्किननि खे ईद जे ख़ुशियुनि में शामिल करण लाइ कोशिशूं कयूं आहिनि। HR JD न्यूज़ में फ़िलहालु एतिरो ई। वधीक ख़बर ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो HR JD न्यूज़।